है पावर स्टार पवन सिंह के गाना तो सुन ही बड़ा लोग 8-9 साल पहले आइल बा। आई हो दादा कैसन पियवा के जारी तरबा दिन भर घरवा के रहती त भीतर बा। आई हो दादा कैसन पियवा के जारी तरबा। ई गानावा ना हो, 8-9 साल पहले जौन केसट के जमाना में 8-9 मिलियन वे म्यूजिक बाटे। अब आवत एकर डुप्लीकेट गाना, ये गाना अब 50 मिलियन पार करी। एक गानावा के टाइटल बा कैसन पियवा के चरित्र बा 2.0। आ गानावा के लिखल बा शुभम मिश्रा और संगीत दिल बा प्रियांशु सिंह। गाना गावल पावर स्टार पवन सिंह अकेले सिंगर गले बने। अब वे म्यूजिक पर रिलीज होता थे 3 अक्टूबर 6:30 बजे भोर में रिलीज होता। और गाना बहुत जबरदस्त बाटे, मीटर भी गर्दा बा। कैसन पियवा के चरित्र बा। एक्ट्रेस में काम कइले बड़ी रानी जौन बाड़ी बीआर म्यूजिक कंपनी कर बाटे, ई रानी काम कइले बड़ी। और फिर दूसरा का गाना आवता प्रमोद प्रेमी का आइल बाटे, देखो लोग सुन लो। ई गाना आगुल बाटे प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट पे, जाके ई गाना सुन लो। काटा जौन लइहा पंडाल में प्रमोद प्रेमी सुन लो। प्रमोद प्रेमी एक अपन वीडियो में देखले बड़ा कि मंदिरों में लेकर काटा बंदूक लेकर चल जिहन। इनकरा कोई रोक छोक नहीं के, ठीक बा। गानावा के लिखले बा तरह के राहुल यादव और संगीत दिले बने पवन पांडे ना पवन यादव। गानावा के संगीत दिले बने पवन यादव और गानावा के लिखले बने राहुल यादव। आ गानावा रिलीज होल बाटे प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट पे। और गाना गइले बने प्रमोद प्रेमी यादव जी और शिखा सिंह गइले बने मिल के। प्रमोद प्रेमी के और कोनो फीमेल सिंगर ना मिलेली, जितना लोकल सिंगर रहेला उहे सब मिलेला प्रमोद प्रेमी के। हम तो कहत नहीं प्रमोद प्रेमी तू खुशी कक्कड़ जोड़ा आराम से गावा, ना तो ऋतिका यादव बाड़ी उनका जोड़ गावा आराम से। तोरा हम गारंटी के साथ देता नहीं कि तू सब हर एक गाना हिट करी। और तीसरका में आइल बने छोटू शिकारी, जो कि इनकर गाना बाटे AAL म्यूजिक वर्ल्ड जिससे आवता, जो कि रंगदारी वाला गाना बाटे। रंगदारे लड़का मिली है यूपी या बिहार में, बहुत जबरदस्त इनकर तो गाना कहे के जोड़ा नहीं के रंगदारी वाला सब गाना वाला। गाना के लिखल बने आर शायरी राजू बबुआन, 2 जना मिल के लिखल बने लोग। और संगीत दिले बने अभिषेक गुप्ता। बहुत ही जबरदस्त सॉन्ग बटे। गाना के मिल के गले बने छोटू शिकारी और खुशी कक्कड़ जी। तो तीनों गाना के प्यार आशीर्वाद दी जा। प्रमोद प्रेमी के गाना आगुल बा, चैनल पर जाकर सुन लीजिए, सवेरे आइल बा। और भाई के प्यार आशीर्वाद दी जा सही कि गाना आगामी है बढ़ो। गाना थोड़ा भी रुक गइल बटे, एक के चलते रुकल बा कि गाना कुछ में फिल्म में दबाव में चलू रहा प्रमोद प्रेमी, एक के चलते गाना रुक गइल। और सही पावर स्टार पवन सिंह के गाना आइल बटे, जाके सुना लोग। और आवाज बोलू सुना लोग उनकर जाके गाना 6:30 बजे रिलीज हुई काल। जय हो भोजपुरी समाज, जय हो। आइए वीडियो को रोका था नहीं हम, नेक्स्ट वीडियो के लिए इंतजार करें। जय हो।